जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक बार फिर से मोर नवा व्लॉग में। संगवारी हो, बहुत दिन के बाद में आज फिर से एक व्लॉग बनात हूँ। मैं अभी हवँ श्री राजीव लोचन मंदिर परिसर में। आज हरे जगन्नाथ यात्रा, भगवान श्री जगन्नाथ यात्रा के दिन हरे, रथदूज बोले जाथे ये दिन ला। तो अभी ये मंदिर के परिसर में हों संगवारी हो, अपन पूरा वीडियो में बने रहो कि यहाँ के माहौल कैसे रथे, कैसे जगन्नाथ भगवान जी ला निकाले जाथे, ओकर रथ में कैसे सवार करे जाथे, तेला मैं पूरा अपन वीडियो के माध्यम से दिखाहूँ आप मन ला। तो फिर वीडियो में पूरा बने रहो। नानू बहुत भारी है संगवारी हो, बहुत ज़्यादा भारी लागत हवे। तो थोड़ा देर रुक के मैं वीडियो बनात हूँ संगवारी हो। ये जो पीछे के पार्ट देखत हो, ये सब हरे श्री राजीव लोचन मंदिर के परिसर के पीछे हवे, वहीं पे मैं खड़े होके व्लॉग वीडियो बनात हवँ। पूरा वीडियो में बने रहो संगवारी हो, मैं पूरा मंदिर के दर्शन करवाहूँ आप मन ला। भगवान श्री जगन्नाथ जी का रथ यात्रा निकलने के लिए तैयारी हो रहा है। देखो, पालकी में सजाया। अभी हम लोग श्री राजीव लोचन मंदिर परिसर में हैं। मुकुट ला निकाल दो का? लेकिन ना, ये में पूजा होगा 5 बजे, फिर 5 बजे रवानगी होगी। राजिम में घूमेगा ये, राजिम में घूमेगा। राजिम घूमेगा। अच्छा। 5 दिन घूमते हैं भगवान, 5 दिन, एक दिन नहीं। अच्छा। आने जाने करके 7 दिन लगेगा। हाँ, वापस अपने स्थान पे आने के लिए। सातवें दिन। अच्छा। रथ में खींचो यार, रथ में बैठेंगे तब खींचो, अभी मत। वहीं पे खड़े रह लाडो, खड़े रह, खड़े रह, खड़े रह। संभालना भैया। रथ का काम हो गया है। देखो, अब भगवान जगन्नाथ जी अपने, हाँ, भगवान ऊपर में बैठ गए बेटा, भगवान ऊपर में बैठ गए। हाँ, भगवान ऊपर में बैठ गए। ओकर रथ ला उतारत हे बेटा, भगवान के कुर्सी ला उतारत हे। जय। हाँ, भगवान ऊपर में है, देखो वहाँ पे है भगवान। ये भगवान जी अभी यहीं पे रहेंगे अभी। अच्छा, निकल के कहाँ पे जाएंगे पहले? सीधा ऐसे घूम के ऐसे जाएंगे, बस स्टैंड होते हुए ऐसे आएंगे, फिर महामाया बीच बस्ती में वहाँ रुकेंगे रात भर। अच्छा। उसके बाद फिर वापस आके इधर जनकपुर है, पुलिस थाना रोड में। हाँ, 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 वहीं रुकेंगे। अच्छा। कल तक का योजना है। हाँ, हाँ। बेटा, कैमरा चालू है, कैमरा चालू है। तो छीन लेथस नानू, हाथ से छीन लेथस बेटा। कैमरा चालू है, छोड़ दो। अभी हमन ह श्री राजीव लोचन मंदिर परिसर में प्रवेश करत हन संगवारी हो। अंदर जो है कैमरा अलाउ नहीं है, तो फिर मैं ह वीडियो ला यहीं पे स्किप करत हूँ। ठीक है संगवारी हो, देखो हमन ह नानू के साथ में है ना, अभी सीढ़ी चढ़त हन। चल बेटा, चल इधर आ, इधर। अभी हमन ह राजीव लोचन मंदिर जी के, श्री राजीव लोचन प्रभु जी के दर्शन करे के बाद में परिक्रमा पथ पे चलत हवन। देखो नानू ला, मैं नानू ला नहीं, नानू ह मोला मंदिर घुमात हे, है ना बेटा? माँ एकादशी, जय माता दी। यहाँ पे देखो संगवारी हो, बड़े बड़े चूल बने हुए हैं। ये मंदिर जी के, श्री राजीव लोचन मंदिर के पृष्ठ भाग हरे। यहाँ पे दीवाल के जस्ट पीछे राजीव लोचन जी ह विराजमान हे। ये मंदिर के शीर्ष हरे। जय श्री तिजरा देव। ओके बेटा, ओके, जय जय भगवान, जय। हाँ, जय कर डाले हो ना। हाँ, हाँ, टिक्की लगात हस। हाँ, दिखाओ। हाँ, ले तो लगा ना, मोरो म टिक्की लगा ना। हाँ, हो गए? हाँ, चल। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, ये सब हरे बहुत ही पुराना समय के मंदिर हरे ये। तो देख सकते हो यहाँ पे इतना छोटा छोटा छिद्र बने हुए हैं। कहे जात रहिस हे कि जब राजा महाराजा मन के जमाना में ये मंदिर के छिद्र से ही दुश्मन के ऊपर में वार करत रहिस हे, छिप के देखत रहिस हे। अब के समय में तो कई सारा छिद्र जो है ढक गए हे और कई ठो ह देखत हो छोटे छोटे छिद्र के रूप में दिखाई देवत हे, जेला मैं आप मन ला कैमरा में दिखात हवों। ये देखो, यहाँ से छोटा सा छिद्र है, यहाँ से क्लियरली छिद्र दिख रहे हैं। और मोस्ट इम्पोर्टेंट, यहाँ पे देखो संगवारी, ये हरे मंदिर के शीर्ष। जेमन दर्शन नहीं करे हो, ओमन मोर वीडियो के माध्यम से दर्शन कर लो। जय प्रभु। नानू, जाना नहीं बेटा। जय भगवान। जय राजीव लोचन प्रभु। चल बेटा, मंदिर के दर्शन के पश्चात अब हमन ह सीढ़ी से नीचे जात हन संगवारी हो। सीढ़ी काफी बड़े बड़े हे, सीढ़ी बहुत बड़े बड़े हे ना नानू, है ना बेटा? हाँ हाँ, मंदिर में बैठबो, सीढ़ी में बैठबो। चल, सब दर्शनार्थी मन आवत हे संगवारी हो, और हमन ह सीढ़ी में थोड़ा देर के लिए बैठे हन। सीढ़ी में बैठबे त अच्छा लागथे ना नानू? कैसे लागथे बेटू? अच्छा लागथे ना? ओकरे कारण बैठे हन ना। हाँ। चलो, अब साक्षी गोपाल महाराज के दर्शन करबो का? साक्षी गोपाल मंदिर के। चल, ये मंदिर हरे श्री साक्षी गोपाल मंदिर। श्री राजीव लोचन मंदिर के दर्शन करे के बाद में जब तक ये मंदिर के दर्शन नहीं करबे ना संगवारी हो, तब तक दर्शन पूरा नहीं माने जाए कथे। तो फिर आओ संगवारी हो, दर्शन करथन। इधर आ लाडो। जय श्री साक्षी गोपाल जी। यहाँ पे कोना को आप लोग गौर कीजिए, देखिए क्या है। श्री शनिदेव महाराज जी, देख सकते हो संगवारी हो, कोने में विराजमान है शनिदेव मंदिर, शनिदेव भगवान है। एक बार पुनः घंटी बजात हूँ। चप्पल पहनबो। ये हरे पूरा राजीव लोचन मंदिर के परिसर। अब हमन जात हन श्री जगन्नाथ मंदिर, जहाँ पे कैमरा बिल्कुल भी अलाउ नहीं है, ओकर कारण है। ए हाँ, जगन्नाथ भगवान है बेटा, जगन्नाथ भगवान है। हाओ, चल ओकरे दर्शन करे बर अंदर जाबो। हाँ, ओकरे दर्शन करे बर अंदर जाबो, चल। देखो संगवारी हो, हमन ह दर्शन करे के बाद में, मंदिर दर्शन के बाद घर जात हन। कहाँ जात हन नानू हमन ह? कहाँ जात हन बता ना, बतात नहीं हस। हाँ, घर जात हन।